घोटकी म्युनिसिपल कमेटी के मुलाज़िमन जूं गुज़िरियल 5 महीननि खां पघारूं बंदि हुजण ख़िलाफ़ असिस्टेंट कमिश्नर जी ऑफिस ॿाहिरां एहतिजाजी कैंप क़ाइम कई वई आहे, जेका मुतालबनि जी मञता ताईं जारी रहंदी। असांजो 5 महीननि खां पघारां बंदि कयूं वयूं आहिनि। असांजा मुलाज़िम जेके आहिनि उहे हर वस वारे जे दर ते पाक किताब खणी विया, पर शायदि उनजो को बि असरु न थियो। बहरहाल पघार हिकु मुलाज़िम जो हक़ आहे, उनखे पघार ॾिनी वञे। 5 महीना थिया आहिनि, पघारां बंदि पियूं आहिनि, पघारां करनि कोन था, घर में फाका कशी लॻी पिया, ज़ुल्म लॻो पिया। जेके स्कूल वञण वारा ॿार आहिनि, मासूम बचड़ा, उन फीसियूं कोन्हनि त असां उनखे स्कूल मोकिलियूं, ड्रेसनि जे लाइ पैसा न आहिनि, कुझु खाइण जे लाइ का शइ न आहे घर में। मोहम्मद बख्श खान के जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उनखे गुज़ारिश आहे त असांखे जो ॿियों ॾींहुं आहे उहो 5 महीनो असांजी पघार बंदि, ॿियों ॾींहुं वेठा आहियूं असां रोड ते, कंहिं बि असांजी न वार कई आहे न संभार कई आहे। भुट्टो साहब के ऐं असांजा हितों जा MP MNA असां उन्हनि खे पुरज़ोर अपील कयूं था, ख़ुदा रा असांजी पघार कई वञे ऐं असांखे फाका कशी को बचायो वञे। असांजा सौदा सटी असांखे दुकानदार नथा ॾियनि। म्युनिसिपल मुलाज़िमनि जे एहतिजाजी कैंप ते मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवाननि पारां पहुची संदन एहतिजाज जी हिमायत जो ऐलान कयो वियो आहे। कैमरामैन शाहिद चने सां गॾु नियाज़ चन्नो, सिंध TV न्यूज़, घोटकी।